ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। कबीरधाम जिला के ग्राम पंचायत जिंदा ला प्रदेश के पहली टीबी मुक्त ग्राम घोषित करे गे हे। सुकमा जिला के जगरगुंडा थाना क्षेत्र म सक्रिय चार माओवादी मन ला सुरक्षा बल ह आज करिन गिरफ्तार। अउ छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार हरेली के मौका म काली बालोद जिला के ड्रोन दीदी मन आधुनिक कृषि यंत्र ड्रोन के पूजा करके तिहार मनाइन। अब समाचार विस्तार ले। कबीरधाम जिला के ग्राम पंचायत जिंदा ल प्रदेश के पहली टीबी मुक्त ग्राम घोषित करे गे हे। राज्य के उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज ग्राम जिंदा पहुंच के ग्राम पंचायत ल टीबी मुक्त होए के प्रमाण पत्र प्रदान करिन। ए मौका म स्वास्थ्य मंत्री श्री जायसवाल ह किहिन कि टीबी मुक्त भारत अभियान ल छत्तीसगढ़ म गंभीरता ले लागू करे गे हे। उमन किहिन कि टीबी, जेला पहिली एक गंभीर बीमारी माने जात रिहिस, अब आधुनिक चिकित्सा, दवाई अउ जनसहभागिता के सेती नियंत्रण अउ समाप्ति के दिशा म हे। केंद्रीय सहकारिता मंत्री अमित शाह ह काली नई दिल्ली म राष्ट्रीय सहकारिता नीति 2025 जारी करिन। ए बेरा म श्री शाह ह किहिन कि ए नीति विकसित भारत 2047 के लक्ष्य ल प्राप्त करे म महत्वपूर्ण भूमिका निभाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के ग्राम बगिया म राखे गे कार्यक्रम म स्वच्छता दीदी मन ल सम्मानित करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि ए स्वच्छता केवल एक अभियान नइ ए, बल्कि हम सबके सामूहिक जिम्मेदारी हरय। ओमन किहिन कि देश ल स्वच्छ अउ स्वस्थ बनाए म स्वच्छता दीदी मन के भूमिका बहुत महत्वपूर्ण रहे हे। ओमन किहिन कि जशपुर जिला ह स्वच्छता के क्षेत्र म राष्ट्रीय स्तर म अपन अलग पहिचान बनाए हे। मुख्यमंत्री ह जम्मो नागरिक मन ले आह्वान करिन कि ओमन अपन घर, मोहल्ला, चौराहा, मंदिर अउ सार्वजनिक स्थल के सफाई ल अपन कर्तव्य मानय अउ स्वच्छता ल अपन आदत म शामिल करय। बता दन कि स्वच्छता सर्वेक्षण म जशपुर नगर ह 20 ले 50 हजार के जनसंख्या वर्ग म पूरा देश म 10वां स्थान पाए हे। जशपुर जिला के बीएम श्री विद्यालय म अब जल्द ही एनसीसी अउ एयर स्क्वाड्रन के शुरुआत करे जाही। एनसीसी के एयर स्क्वाड्रन प्रदेश के तीसरा एयर स्क्वाड्रन होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज विद्यालय म एयर एनसीसी बर चयन होए 25 झन मेधावी विद्यार्थी मन ल एनसीसी कैडेट के बैच लगा के पंजीयन के शुरुआत करिन। ए एयर स्क्वाड्रन के जरिया जिला के युवा मन ल अब एनसीसी म अपन कैरियर बनाए बर मदद मिल पाही। सुकमा जिला के जगरगुंडा थाना क्षेत्र म सक्रिय चार माओवादी मन ल सुरक्षा बल ह आज गिरफ्तार करे हे। पुलिस ह बताइन कि केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, अउ पुलिस बल के संयुक्त टीम ग्राम बोडनगुरा अउ बेदरे कोति रवाना होए रिहिस। इही दौरान घेराबंदी करके ए माओवादी मन ल पकड़े गिस। ए माओवादी पाछू महीना बेदरे कैंप म तैनात सुरक्षा बल ल नुकसान पहुंचाए के इरादा ले आईईडी लगाए के घटना म शामिल रिहिन। ए माओवादी करा ले एक ठिन टिफिन बम घलो बरामद करे गे हे। एमन के खिलाफ जगरगुंडा थाना म कई ठिन मामला दर्ज हरय। ए जम्मो झन ल दंतेवाड़ा न्यायालय म पेश करे के बाद न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश के राजधानी रईपुर समेत मध्य छत्तीसगढ़ के आने-आने जिला म आज बिहनिया ले ही रुक-रुक के सरलग बरसा होवत हे। बरसा के सेती बहुत अकन रद्दा मन म पानी भर गे हे। बारिश के सेती जनजीवन प्रभावित होए हे। बिलासपुर जिला के सीपत थाना क्षेत्र के झलमला के तुंगन नाला म पाछू रतिहा एक ठिन कार बोहा गे। ए कार म पांच झन लइका समेत नौ मनखे सवार रिहिन। एमा ले चार लइका समेत आठ मनखे मन कइसनो भी तउर के बाहिर निकल गिन, फेर 3 साल के एक लइका पानी म कार समेत गंवा गे, जेखर तलाश करे जात हे। उहें, कोरबा जिला म घलो भारी बरसा ले कई गांव मन के मुख्य मार्ग ले सड़क संपर्क टूट गे हे। जिला के ग्राम सुखरी खुर्द निवासी एक मनखे मनेवार सोन नदी म बोहा गे, जेखर तलाश करे जात हे। सूचना मिलते ही उरगा पुलिस मौका म पहुंचिस अउ रेस्क्यू ऑपरेशन चलात हे। एती, सक्ती जिला म सरलग बारिश के सेती नदिया नाला उफान म हे। मालखरौदा क्षेत्र के भेड़ीकोना पुल के बोरई नदी ले 4 फीट ऊपर पानी बोहात हे। एखर सेती अवई जवई बंद हो गे हे। उहें, छपोरा ले हसौद जवइया मुख्य मार्ग घलो बंद हे। पुलिया के दुनों कोति गाड़ी मन के लंबा लाइन लगे हे। पुलिस ह सुरक्षा ल देखत बैरिकेड्स लगाए हे। इही बीच, धमतरी जिला म 4 दिन म होए बारिश ले गंगरेल बांध के जलस्तर 3 प्रतिशत तक बाढ़ गे हे। डेम के 24 जुलाई के जलस्तर बाढ़ के 56 प्रतिशत दर्ज करे गे हे। एखर अलावा जिला के दूसर बांध मन के घलो जलस्तर बाढ़े लगे हे। इही बीच, मौसम विभाग ह काली प्रदेश के एक दू जगह म भारी ले अति भारी बरसा होए अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। भारी बरसा के क्षेत्र मुख्य रूप ले बिलासपुर संभाग के जिला के संघरा दुर्ग अउ रायपुर संभाग के जिला संभावित हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बताइन कि प्रदेश म काली अधिकांश जगह म हल्का ले मध्यम बरसा होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के ग्राम बगिया ले अत्याधुनिक सुविधा ले लैंस एम्बुलेंस ल हरा झंडा दिखा के रवाना करिन। ए एम्बुलेंस बैंक ऑफ इंडिया डहार ले कारपोरेट सामाजिक उत्तरदायी, सीएसआर निधि ले प्रदत्त हरय, जेमा बेसिक लाइफ सपोर्ट सिस्टम समेत दूसर उन्नत सुविधा उपलब्ध कराए गे हे। ए एम्बुलेंस मुख्य रूप ले मनोरा क्षेत्र म स्वास्थ्य सुविधा उपलब्ध कराए बर राखे जाही, जेखर सेवा जरूरत अनुसार पूरा जिला म ले जा सकही। एखर ले आपातकालीन परिस्थिति म त्वरित चिकित्सा परिवहन सेवा सुनिश्चित हो सकही, जेखर ले ग्रामीण अउ दूरस्थ क्षेत्र म गंभीर रूप ले बीमार अउ दुर्घटनाग्रस्त मरीज मन ल बेरा म स्वास्थ्य सहायता मिल सकही। ए मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य सरकार हर मनखे तक गुणवत्तापूर्ण अउ त्वरित स्वास्थ्य सेवा पहुंचाए बर संकल्पित हरय। छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार हरेली के मौका म काली बालोद जिला के तीन झन ड्रोन दीदी मन आधुनिक कृषि यंत्र ड्रोन के पूजा करके हरेली तिहार मनाइन। ड्रोन दीदी योजना के तहत तकनीकी रूप ले प्रशिक्षित चित्ररेखा साहू, भावना साहू अउ रुचि साहू के मानना हे कि ड्रोन के माध्यम ले फसल म नैनो उर्वरक छिड़के के काम मिनट म पूरा हो जाथे। ओमन बताइन कि ड्रोन तकनीक ले खेती म समय अउ मेहनत के बचत होथे। निर्वाचन आयोग ह कानून अउ न्यायमूर्ति के परामर्श ले राज्यसभा के महासचिव ल उपराष्ट्रपति के निर्वाचन बर चुनाव अधिकारी नियुक्त करे हे। आयोग ह राज्यसभा सचिवालय के संयुक्त सचिव अउ निर्देशक ल उपराष्ट्रपति चुनई बर सहायक चुनाव अधिकारी बनाए हे। संविधान के धारा 324 के तहत निर्वाचन आयोग ल भारत के उपराष्ट्रपति के चुनई कराए के अधिदेश प्राप्त हे। सुनइया मन ल बता दन कि स्वच्छता सर्वेक्षण म ए बछर छत्तीसगढ़ के सात ठिन नगर निकाय मन ल राष्ट्रीय पुरस्कार मिले हे। समसामयिक विषय म आधारित हमर कार्यक्रम बातों बातों में ए बखत स्वच्छता के क्षेत्र म छत्तीसगढ़ के उत्कृष्ट प्रदर्शन ऊपर केंद्रित रिही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 26 जुलाई के एफएम चैनल म बिहनिया 9 बजे ले अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। अउ अब थोरकुन समाचार सार म। काली कारगिल विजय दिवस हरय। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कारगिल युद्ध म शहीद वीर जवान मन ल श्रद्धांजलि अर्पित करिन हे। ओमन किहिन कि 26 जुलाई के दिन भारतीय सेना के अदम्य साहस, अटल संकल्प अउ मातृभूमि बर सर्वस्व अर्पण करइया सपूत मन ल अमर बलिदान के प्रतीक हे। श्री रामलला दर्शन योजना के तहत मुंगेली जिला के 64 तीर्थयात्री अयोध्या म श्री रामलला दर्शन करही। जिला पंचायत अध्यक्ष श्रीकांत पांडेय ह तीर्थयात्री मन ल हरा झंडा दिखा के अयोध्या धाम बर रवाना करिन। अउ जशपुर जिला के पत्थलगांव वन परिक्षेत्र म काली ले मौजूद एक मादा हाथी अउ ओखर लइका के वन विभाग निगरानी करत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। कबीरधाम जिला के ग्राम पंचायत जिंदा ल प्रदेश के पहली टीबी मुक्त ग्राम घोषित करे गे हे। सुकमा जिला के जगरगुंडा थाना क्षेत्र म सक्रिय चार माओवादी मन ल सुरक्षा बल ह आज करिन गिरफ्तार। अउ छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार हरेली के मौका म काली बालोद जिला के ड्रोन दीदी मन आधुनिक कृषि यंत्र ड्रोन के पूजा करके तिहार मनाइन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।